घर के खातिर एगो बहू लादा बेटा। और ऐसा लड़की कहाँ मिली जौन हमरा के पसंद आ जाए? दिखाई नहीं के देत का बदतमीज इंसान। I love you too। अपना घर के ना चाहना तू सर पे चढ़ के ऐसे न कहिए मैं सटा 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 सटा। अरे है बाटा बूत बाटा ना का हटा। ब्याह करे के तैयार बाड़न त कौन लड़की से? अरे अपन खानदान देखा, हम कहाँ और वो कहाँ। चहुओर खुशी के दीप जलल खुशबानी हमर सब सखियाँ। खुशहाल के ऐसन छीटा पड़ल के भीज गइल मोर अखियाँ। छूटो जाए मोरा बाबुए के गलियाँ। हम कहाँ सुनत बानी? तू लोग केगोर के कोख से बच्चा पैदा करवावल चाहता ना, अपन खानदान के नाम मिट्टी में मिलवावल चाहता ना। हमरा बस हर हाल में अपन गोद में बच्चा चाहिए, चाहे वो केहू दूसर के कोख से पैदा भइल होके। मन में उमंग भरल जिंदगी सवर गइल। धियरी खुशी के मन के कोना कोना बार गइल। हमार दिल की रफ्तार सजन हो गइल। तोह के पाके हो धन मन धन हो गइल। ढेर कानून मत पढ़ावा हमरा। वंश आगे बढ़ाए के खातिर पोता चाहिए। बांझ कहलाए से अच्छा बा इंसान मौत के गला लगाई। और फिर आज की तारीख में ये कौनो प्रॉब्लम थोड़े बा। अरे सरोगेट मदर। खुशखबरी बा, चंदा माई बने वाला बाड़ी। हमार कहे के मतलब बा तू माई बने वाला बाड़ू। चंदा खाली बच्चा पैदा करे वाला मशीन बा, प्यार करे वाला कम से लड़की ना। प्यार ना करत रहिए मोगरा से, एकदम पाक साफ लड़की हिया हूँ। धोखा करे बानी रुआ, धोखा। ये हमार मजबूरी कि हम अपन पति और अपन प्यार के सौदा करता और हम अपन कोख के। बाबूजी करा